अगर आप भी चाहते हैं TRS फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। बोलो प्रेम से आमी वाली मैया की। ऐदे बारू डीजे अरमान के चुनारिया तुमरा बाजार ऐदे बारू मैया जी के चुनरिया डुमरा बाजार से लई हो। ऐदे बारू मैया जी के चुनरिया डुमरा बाजार से लई हो। डुमरा बाजार से लई हो। डुमरा बाजार से लई हो कि तोहर से कहेले तोहर भौजैया बतिया नाही भूलई हो। ऐदे बारू मैया जी के चुनरिया डुमरा बाजार से लई हो। बाजार से लई हो। डीजे अरमान बाजार से लई हो। सिद्दीकी डुमरा बाजार से लई हो। लाल रंग चुनरी लिहा लाल लिहा चूड़ी हो। देवरू लाल लिहा चूड़ी हो। देवरू लाल लिहा चूड़ी याद रहिनु। गरी छहोरा पान पतैया कसैलियो ले लिहा जरूर हो। देवरू कसैलियो ले लिहा जरूर हो। डुमरा बाजार से लई हो। डुमरा बाजार से लई हो कि 9 दिन काम छोड़ के मैया जी के मंदिर पर चली हो। ऐदे बारू मैया जी के चुनरिया डुमरा बाजार से लई हो। ऐदे बारू डीजे अरमान चुनरिया सिद्दीकी डुमरा बाजार से लई हो। पवन पूजरिया पर माई फेर तनी सा नजर हो। मैया फेर तनी सा नजर हो। मैया फेर तनी सा नजर। माई सुनी ना गावेला चारी आके दुआरी दे दी दर्शन हो। मैया दे दी दर्शन हो। डुमरा बाजार से लई हो। डुमरा बाजार से लई हो कि मंदिर जाए खातिर ननदी संगे दियरी जरैली हो। ऐदे बारू